राम राम, जय जोहार, जय जय छत्तीसगढ़। भैया हो, दीदी हो, संगवारी हो, नानुक नानुक लइका हो, नानुक नानुक लइका के दाई हो, ददा हो, कका हो, काकी हो, मौसा हो, मौसी हो, चाचा हो, चाची हो, अउ आघू बइठ के देखइया मोर भांचा अउ भांची हो, राम राम करत हंव, फेर जय जोहार करत हंव। आपके अपन कार्यक्रम हमर बोली भाखा के रंग फोक झमाझम में। आवा भैया, आवा संगवारी, आवा भांची भांचा, हर बार के तरह ये बार फेर आ गे हन एक नवा कलाकार ल लेके, आप बर, हमर बर, फोक झमाझम बर, अउ छत्तीसगढ़ अउ जम्मा हिंदुस्तान बर। आवा, आज हमर साथ हे राजनांदगांव के गायिका शिवानी जंघेल जी हा। आवा मिलथन शिवानी जी से। शिवानी जी, राम राम। राम राम। जय जोहार, जय जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। कैसे हो आप? सब बने बने। आपके अड़बड़ अकन स्वागत करत हों मैं सुनील तिवारी, आपके अपन कार्यक्रम हमर फोक झमाझम में। धन्यवाद। कैसे लगत हे आज आप ला? एकदम नया नया। एकदम अच्छा लगत हे। अच्छा लगत हे। नवा नवा अनुभव हे। नवा अनुभव। आप अपन बारे में बतावा कि छत्तीसगढ़ी गीत संगीत, लोक संगीत में कैसे आप शुरुआत करे हो, कहाँ ले आप मन एला शुरुआत करे हो तेला? मोर पारिवारिक, मतलब बैकग्राउंड कहा जाए तो, पृष्ठभूमि आपके परिवार के। तो मोर यहाँ पापा जी रेडियो कलाकार रहिसे। अच्छा जी। और गाना अभी भी पापा जी के बजथे रेडियो में। हाँ जी। तो वही मोर प्रेरणा है। का नाम है आपके पापा जी? जयवंत जंघेल जी। जयवंत जंघेल जी, मैं तो जानत रहेंव, लेकिन मैं जनता जनार्दन ला आपके मुखारबिंद से सुनाना चाहत रहेंव। वही मोर प्रेरणा है। जी। तो पापा जी के गीत ला गा के मतलब आगे बढ़त हों। आगे बढ़त हो। आज कहाँ से शुरुआत करहू फोक झमाझम ला? पापा जी के मतलब लिखे गीत ला गात हों, जस गीत। जस गीत गाहू। हाँ। चलो हो जाए, पहली शुरुआत हमर देवी दुर्गा दाई के जस गीत से होत हे। आ जी। हाथ जोरत हों माथ नवावंव वो मोर दुर्गा मैया। हाथ जोरत हों माथ नवावंव वो मोर दुर्गा मैया। हाथ जोरत हों माथ नवावंव वो मोर दुर्गा मैया। दुर्गा मैया बमलाई मैया, दुर्गा मैया बमलाई मैया, शीतला महामाई वो। घेरी बेरी चरण पखारंव वो मोर दुर्गा मैया। हाथ जोरत हों माथ नवावंव वो मोर दुर्गा मैया। ला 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 ला। द्वापर मा द्रौपदी कहाई, पांच पांडव के तुम नारी, पांचों पांडव के नारी, पांचों पांडव के नारी। द्वापर मा द्रौपदी कहाई, पांच पांडव के तुम नारी, पांचों पांडव के नारी, पांचों पांडव के नारी। कीचक को तुम तो नाश किए हो, उनसे भई गे न्यारी। कीचक को तुम तो नाश किए हो, उनसे भई गे न्यारी, उनसे भई गे न्यारी, उनसे भई गे न्यारी। दूध मोगरा फूल चढ़ावंव वो मोर दुर्गा मैया। हाथ जोरत हों माथ नवावंव वो मोर दुर्गा मैया। ला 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 ला। सतयुग मा तैं सती कहाई, शिव शंकर के तुम नारी, शिव शंकर के तुम नारी, शिव शंकर के तुम नारी। सतयुग मा तैं सती कहाए, शिव शंकर के तुम नारी, शिव शंकर के तुम नारी, शिव शंकर के तुम नारी। भस्मासुर को भस्म किए हो, उनसे भई गे न्यारी। भस्मासुर को भस्म किए हो, उनसे भई गे न्यारी, उनसे भई गे न्यारी, उनसे भई गे न्यारी। घेरी बेरी तोर जस गावों वो, मोर दुर्गा मैया। घेरी बेरी तोर जस गावों वो, मोर दुर्गा मैया। दुर्गा मैया बमलाई मैया, दुर्गा मैया बमलाई मैया, शीतला महामाई ओ। घेरी बेरी चरण पखारों ओ, मोर दुर्गा मैया। हाथ जोरत हों माथ नवावों ओ, मोर दुर्गा मैया। हाथ जोरत हों माथ नवावों ओ, मोर दुर्गा मैया। हाथ जोरत हों माथ नवावों ओ, मोर दुर्गा मैया। हाथ जोरत हों माथ नवावों ओ, मोर दुर्गा मैया। हाथ जोरत हों माथ नवावों वो, मोर दुर्गा मैया। का बात है शिवानी जी, आज फोक झमाझम के शुरुआत आप हमर महामाया दाई, दुर्गा दाई के आराधना से शुरुआत करे हो। मोला याद आथे कि जय बमलेश्वरी मैया एक सिनेमा आए रहिस हे। हाँ। मोर पहला फिल्म रहिस हे, मैं ओमे अपन आवाज दे रहे हों। शायद आपके भी वो पहला फिल्म रहिस हे। प्लेबैक सिंगिंग वही। पहला प्लेबैक सिंगिंग आपके रहिस हे। हाँ। तो वो बात ला कुछ बताओ, कैसे जय बमलेश्वरी मैया में कैसे आप मन आए हो, कैसे वो गीत संगीत, काबर के आप जो गाना गाए हो, वही सब्जेक्ट रहिस हे। हाँ। बमलई दाई के ऊपर सिनेमा रहिस हे, अउ आदरणीय खुमान साव जी के म्यूजिक रहिस हे। तब वो में कैसे आप मन गाना गाए हो, कैसे वहां पाए हो? खुमान साव सर के साथ भी जात रहे हों मैं हा चंदैनी गोंदा में। अच्छा। तो सर के साथ, सर के म्यूजिक डायरेक्शन रहिस हे, सर के साथ ही मैं हा। खुमान साव जी के म्यूजिक डायरेक्शन तो सर ही लेगे रहिस हे। तो आप वो समय चंदैनी गोंदा में गात रहे हो? चंदैनी गोंदा में गात रहे हों। अच्छा, इखर सेती आप वहाँ वो गीत ला, क्या बात है, ये एक कड़ी से कड़ी जुड़ गे। मोला अचानक जब गावत गावत याद आइस कि आप मन जय बमलेश्वरी मैया में तको प्लेबैक सिंगिंग करे हो। कैसे आप मन प्लेबैक सिंगिंग भी करथो, लोक गायकी भी गाथो, मंची प्रस्तुति भी करथो? मंची प्रस्तुति भी करथन। तो कैसे एला मैनेज कैसे करथो आप? अब म्यूजिक तो बोलना चाहिए, जुनून है। जुनून है, बिल्कुल सही बात है। तो मैनेज करे ल पड़थे। ठीक बात, ठीक बात है। अगला कते गीत गाने वाला हो आप? अगला गीत मैं कारी पिक्चर के गाना गाना चाहूँ। फिल्म कारी। फिल्म कारी। आपके आवाज के गाना फिल्म कारी के। बिल्कुल, कारी हमर अच्छा फिल्म रहिस हे। हाँ। एक नारी प्रधान सिनेमा के गाना आप गाने वाला हो, ओला सुनबो, लेकिन बेरा कहाथे एक नानुक अकन ब्रेक लेना है। ब्रेक से आथन, फिर सुनथन आपके फिल्म कारी के गाना। तब भैया हो, दीदी हो, संगवारी हो, नानुक नानुक लइका हो, बैठे रहो, अटके रहो, अपन जगह म अइसने चटके रहो। मैं आवत हूं ब्रेक के बाद। पतंजलि।